ओम ह्रीं क्लीं क्रीं क्रां क्रीं चंडिका देव्ये शापनाशानग्रं गृगृह स्वाहा ओम आगच्छ ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ह्रीं स्वाहा ओम श्रीं ह्रीं क्लीं दुं उत्तिष्ठ पुरुषे किं स्वपशे भयं मे संवसितुम् इति शक्याशक्यं वा तन्मे भगवती शमय शमय स्वाहा ओम आगच्छ ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ह्रीं स्वाहा ओम त्रिं ह्रीं क्लीं दुं उत्तिष्ठ पुरुषे किं स्वपशे भयं मे स्वमुपस्थितम् इति शक्याशक्यं वा तन्मे भगवती शमय शमय स्वाहा ओम आगच्छ ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ह्रीं स्वाहा ओम त्रिं ह्रीं क्लीं दुं उत्तिष्ठ पुरुषे किं स्वपशे भयं मे स्वमुपस्थितम् इति शक्याशक्यं वा तन्मे भगवती शमय शमय स्वाहा ओम आगच्छ ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ह्रीं स्वाहा ओम त्रिं ह्रीं क्लीं दुं उत्तिष्ठ पुरुषे किं स्वपशे भयं मे सोमोपस्थितम् इति शक्याशक्यं वा तन्मे भगवती शमय शमय स्वाहा ओम आगच्छ ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ह्रीं स्वाहा ओम त्रिं ह्रीं क्लीं दुं उत्तिष्ठ पुरुषे किं स्वपशे भयं मे सोमोपस्थितम् इति शक्याशक्यं वा तन्मे भगवती शमय शमय स्वाहा ओम आगच्छ ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ह्रीं स्वाहा ओम त्रिं ह्रीं क्लीं दुं उत्तिष्ठ पुरुषे किं स्वपशे भयं मे सोमोपस्थितम् इति शक्याशक्यं वा तन्मे भगवती शमय शमय स्वाहा ओम आगच्छ ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ह्रीं स्वाहा ओम त्रिं ह्रीं क्लीं दुं उत्तिष्ठ पुरुषे किं स्वपशे भयं मे सोमोपस्थितम् इति शक्याशक्यं वा तन्मे भगवती शमय शमय स्वाहा ओम आगच्छ ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ह्रीं स्वाहा ओम त्रिं ह्रीं क्लीं दुं उत्तिष्ठ पुरुषे किं स्वपशे भयं मे सोमोपस्थितम् इति शक्याशक्यं वा तन्मे भगवती शमय शमय स्वाहा ओम आगच्छ ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ह्रीं स्वाहा ओम त्रिं ह्रीं क्लीं दुं उत्तिष्ठ पुरुषे किं स्वपशे भयं मे सोमोपस्थितम् इति शक्याशक्यं वा तन्मे भगवती शमय शमय स्वाहा ओम आगच्छ ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ह्रीं स्वाहा ओम त्रिं ह्रीं क्लीं दुं उत्तिष्ठ पुरुषे किं स्वपशे भयं मे सोमोपस्थितम् इति शक्याशक्यं वा तन्मे भगवती शमय शमय स्वाहा ओम आगच्छ ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ह्रीं स्वाहा ओम त्रिं ह्रीं क्लीं दुं उत्तिष्ठ पुरुषे किं स्वपशे भयं मे सोमोपस्थितम् इति शक्याशक्यं वा तन्मे भगवती शमय शमय स्वाहा ओम आगच्छ ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ह्रीं स्वाहा ओम त्रिं ह्रीं क्लीं दुं उत्तिष्ठ पुरुषे किं स्वपशे भयं मे सोमोपस्थितम् इति शक्याशक्यं वा तन्मे भगवती शमय शमय स्वाहा ओम आगच्छ ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ह्रीं स्वाहा ओम त्रिं ह्रीं क्लीं दुं उत्तिष्ठ पुरुषे किं स्वपशे भयं मे सोमोपस्थितम् इति शक्याशक्यं वा तन्मे भगवती शमय शमय स्वाहा ओम आगच्छ ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ह्रीं स्वाहा ओम त्रिं ह्रीं क्लीं दुं उत्तिष्ठ पुरुषे किं स्वपशे भयं मे समुपस्थितम् इति शक्याशक्यं वा तन्मे भगवती शमय शमय स्वाहा ओम आगच्छ ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ह्रीं स्वाहा ओम त्रिं ह्रीं क्लीं दुं उत्तिष्ठ पुरुषे किं स्वपशे भयं मे समुपस्थितम् इति शक्याशक्यं वा तन्मे भगवती शमय शमय स्वाहा ओम आगच्छ ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ह्रीं स्वाहा ओम त्रिं ह्रीं क्लीं दुं उत्तिष्ठ पुरुषे किं स्वपशे भयं मे सोमोपस्थितम् इति शक्याशक्यं वा तन्मे भगवती शमय शमय स्वाहा ओम आगच्छ ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ह्रीं स्वाहा ओम त्रिं ह्रीं क्लीं दुं उत्तिष्ठ पुरुषे किं स्वपशे भयं मे सोमोपस्थितम् इति शक्याशक्यं वा तन्मे भगवती शमय शमय स्वाहा ओम आगच्छ ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ह्रीं स्वाहा ओम त्रिं ह्रीं क्लीं दुं उत्तिष्ठ पुरुषे किं स्वपशे भयं मे सोमोपस्थितम् इति शक्याशक्यं वा तन्मे भगवती शमय शमय स्वाहा ओम आगच्छ ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ह्रीं स्वाहा ओम त्रिं ह्रीं क्लीं दुं उत्तिष्ठ पुरुषे किं स्वपशे भयं मे सोमोपस्थितम् इति शक्याशक्यं वा तन्मे भगवती शमय शमय स्वाहा ओम आगच्छ ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ह्रीं स्वाहा ओम त्रिं ह्रीं क्लीं दुं उत्तिष्ठ पुरुषे किं स्वपशे भयं मे सोमोपस्थितम् इति शक्याशक्यं वा तन्मे भगवती शमय शमय स्वाहा ओम आगच्छ ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ह्रीं स्वाहा ओम त्रिं ह्रीं क्लीं दुं उत्तिष्ठ पुरुषे किं स्वपशे भयं मे सोमोपस्थितम् इति शक्याशक्यं वा तन्मे भगवती शमय शमय स्वाहा ओम आगच्छ ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ह्रीं स्वाहा ओम त्रिं ह्रीं क्लीं दुं उत्तिष्ठ पुरुषे किं स्वपशे भयं मे सोमोपस्थितम् इति शक्याशक्यं वा तन्मे भगवती शमय शमय स्वाहा ओम आगच्छ ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ह्रीं स्वाहा ओम त्रिं ह्रीं क्लीं दुं उत्तिष्ठ पुरुषे किं स्वपशे भयं मे सोमोपस्थितम् इति शक्याशक्यं वा तन्मे भगवती शमय शमय स्वाहा ओम आगच्छ ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ह्रीं स्वाहा ओम त्रिं ह्रीं क्लीं दुं उत्तिष्ठ पुरुषे किं स्वपशे भयं मे सोमोपस्थितम् इति शक्याशक्यं वा तन्मे भगवती शमय शमय स्वाहा ओम आगच्छ ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ह्रीं स्वाहा ओम त्रिं ह्रीं क्लीं दुं उत्तिष्ठ पुरुषे किं स्वपशे भयं मे सोमोपस्थितम् इति शक्याशक्यं वा तन्मे भगवती शमय शमय स्वाहा ओम आगच्छ ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ह्रीं स्वाहा ओम त्रिं ह्रीं क्लीं दुं उत्तिष्ठ पुरुषे किं स्वपशे भयं मे सोमोपस्थितम् इति शक्याशक्यं वा तन्मे भगवती शमय शमय स्वाहा ओम आगच्छ
ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचेरिं स्वा ॐ त्रीं ह्रीं क्लीं दुं उत्तिष्ठपुरुषे किं स्वपशे वै मे सोमसुतमिधिशक्त्यासख्यं मे भगवते शमय स्वा ॐ आगच्छागच्छ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचेरिं स्वा ॐ त्रीं ह्रीं क्लीं दुं उत्तिष्ठपुरुषे किं स्वपशे वै मे सोमसुतमिधिशक्त्यासख्यं वा तन्मे भगवती शमय स्वा ॐ आगच्छागच्छ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचेरिं स्वा ॐ त्रीं ह्रीं क्लीं श्रीं ह्रीं क्लीं दुं उत्तिष्ठपुरुषे किं स्वपशे वै मे सोमसुतमिधिशक्त्यासख्यं वा तन्मे भगवते शमय स्वाहा ॐ त्रीं ह्रीं क्लीं दुं उत्तिष्ठपुरुषे किं स्वपशे भयं मे सोमसुतमिधिशक्त्यासख्यं वा तन्मे भगवती शमय स्वाहा ॐ त्रीं ह्रीं क्लीं आगच्छागच्छ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचेरिं स्वा ॐ त्रीं ह्रीं क्लीं दुं उत्तिष्ठपुरुषे किं स्वपशे भयं मे सोमुपस्थितमिधिशक्त्यासख्यं वा तन्मे भगवती शमय स्वाहा ॐ आगच्छागच्छ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचेरिं स्वा ॐ त्रीं ह्रीं क्लीं दुं उत्तिष्ठपुरुषे किं स्वपशे वै मे सोमसुतमिधिशक्त्यासख्यं वा तन्मे भगवती शमय स्वाहा ॐ आगच्छागच्छ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचेरिं स्वा ॐ त्रीं ह्रीं क्लीं दुं उत्तिष्ठपुरुषे किं स्वपशे वै मे सोमसुतमिधिशक्त्यासख्यं वा तन्मे भगवते शमय स्वाहा ॐ आगच्छागच्छ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचेरिं स्वा ॐ त्रीं ह्रीं क्लीं दुं उत्तिष्ठपुरुषे किं स्वपशे वै मे सोमसुतमिधिशक्त्यासख्यं वा तन्मे भगवते शमय स्वाहा ॐ आगच्छागच्छ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचेरिं स्वा ॐ त्रीं ह्रीं क्लीं दुं उत्तिष्ठपुरुषे किं स्वपशे वै मे सोमसुतमिधिशक्त्यासख्यं वा तन्मे भगवते शमय स्वाहा ॐ आगच्छागच्छ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचेरिं स्वा ॐ त्रीं ह्रीं क्लीं दुं उत्तिष्ठपुरुषे किं स्वपशे वै मे सोमसुतमिधिशक्त्यासख्यं वा तन्मे भगवते शमय स्वाहा ॐ आगच्छागच्छ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचेरिं स्वा ॐ श्रीं ह्रीं क्लीं दुं उत्तिष्ठपुरुषे किं स्वपशे भयं मे सोमसुतमिधिशक्त्यासख्यं वा तन्मे भगवती शमय स्वाहा ॐ आगच्छागच्छ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचेरिं स्वा ॐ त्रीं ह्रीं क्लीं दुं उत्तिष्ठपुरुषे किं स्वपशे वै मे सोमसुतमिधिशक्त्यासख्यं वा तन्मे भगवते शमय स्वाहा ॐ आगच्छागच्छ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचेरिं स्वा ॐ त्रीं ह्रीं क्लीं दुं उत्तिष्ठपुरुषे किं स्वपशे वै मे सोमसुतमिधिशक्त्यासख्यं वा तन्मे भगवती शमय स्वाहा ॐ त्रीं ह्रीं क्लीं दुं उत्तिष्ठपुरुषे किं स्वपशे वै मे सोमसुतमिधिशक्त्यासख्यं वा तन्मे भगवती शमय स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं दुं उत्तिष्ठपुरुषे किं स्वपशे वै मे सोमुपस्थितमिधिशक्त्यासख्यं वा तन्मे भगवती शमय स्वाहा ॐ आगच्छागच्छ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचेरिं स्वा ॐ त्रीं ह्रीं क्लीं दुं उत्तिष्ठपुरुषे किं स्वपशे भयं मे सोमसुतमिधिशक्त्यासख्यं वा तन्मे भगवते शमय स्वाहा ॐ आगच्छागच्छ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचेरिं स्वा ॐ त्रीं ह्रीं क्लीं दुं उत्तिष्ठपुरुषे किं स्वपशे वै मे सोमसुतमिधिशक्त्यासख्यं वा तन्मे भगवती शमय स्वाहा ॐ आगच्छागच्छ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचेरिं स्वाहा ॐ त्रीं ह्रीं क्लीं दुं उत्तिष्ठपुरुषे किं स्वपशे भयं मे सोमसुतमिधिशक्त्यासख्यं वा तन्मे भगवती शमय स्वाहा ॐ आगच्छागच्छ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचेरिं स्वा ॐ त्रीं ह्रीं क्लीं दुं उत्तिष्ठपुरुषे किं स्वपशे भयं मे सोमसुतमिधिशक्त्यासख्यं वा तन्मे भगवते शमय स्वाहा ॐ आगच्छागच्छ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचेरिं स्वा ॐ त्रीं ह्रीं क्लीं दुं उत्तिष्ठपुरुषे किं स्वपशे भयं मे सोमसुतमिधिशक्त्यासख्यं वा तन्मे भगवती शमय स्वाहा ॐ आगच्छागच्छ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचेरिं स्वा ॐ त्रीं ह्रीं क्लीं दुं उत्तिष्ठपुरुषे किं स्वपशे वै मे सोमसुतमिधिशक्त्यासख्यं वा तन्मे भगवते शमय स्वाहा ॐ आगच्छागच्छ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचेरिं स्वा ॐ त्रीं ह्रीं क्लीं दुं उत्तिष्ठपुरुषे किं स्वपशे वै मे सोमसुतमिधिशक्त्यासख्यं वा तन्मे भगवती शमय स्वाहा ॐ आगच्छागच्छ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचेरिं स्वा ॐ त्रीं ह्रीं क्लीं दुं उत्तिष्ठपुरुषे किं स्वपशे वै मे सोमसुतमिधिशक्त्यासख्यं वा तन्मे भगवती शमय स्वाहा ॐ आगच्छागच्छ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचेरिं स्वा ॐ त्रीं ह्रीं क्लीं दुं उत्तिष्ठपुरुषे किं स्वपशे वै मे सोमसुतमिधिशक्त्यासख्यं वा तन्मे भगवती शमय स्वाहा ॐ आगच्छागच्छ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचेरिं स्वा ॐ त्रीं ह्रीं क्लीं दुं उत्तिष्ठपुरुषे किं स्वपशे भयं मे सोमसुतमिधिशक्त्यासख्यं वा तन्मे भगवते शमय स्वाहा ॐ आगच्छागच्छ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचेरिं स्वा ॐ त्रीं ह्रीं क्लीं दुं उत्तिष्ठपुरुषे किं स्वपशे वै मे सोमसुतमिधिशक्त्यासख्यं वा तन्मे भगवती शमय स्वाहा ॐ आगच्छागच्छ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचेरिं स्वा ॐ त्रीं ह्रीं क्लीं दुं उत्तिष्ठपुरुषे किं स्वपशे भयं मे सोमसुतमिधिशक्त्यासख्यं वा तन्मे भगवती शमय स्वाहा ॐ आगच्छागच्छ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचेरिं स्वा ॐ त्रीं ह्रीं क्लीं दुं उत्तिष्ठपुरुषे किं स्वपशे वै मे सोमुपस्थितमिधिशक्त्यासख्यं वा तन्मे भगवती शमय स्वाहा ॐ आगच्छागच्छ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचेरिं स्वा ॐ त्रीं ह्रीं क्लीं दुं उत्तिष्ठपुरुषे किं स्वपशे वै मे सोमसुतमिधिशक्त्यासख्यं वा तन्मे भगवती शमय स्वाहा ॐ आगच्छागच्छ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचेरिं स्वा ॐ त्रीं ह्रीं क्लीं दुं उत्तिष्ठपुरुषे किं स्वपशे वै मे सोमसुतमिधिशक्त्यासख्यं वा तन्मे भगवते शमय स्वाहा ॐ आगच्छागच्छ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचेरिं स्वा ॐ त्रीं ह्रीं क्लीं
मधुमुत्तिष्ठपुरुषे किं स्वपशे वैमे सुम्बसदमिध्यक्यसक्यमातर्मे भवति श्यामहे श्यामहे स्वा ओम आगच्छागच्छायं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचेरिं स्वा ओम श्रीं ह्रीं क्लीं धूमुत्तिष्ठपुरुषे किं स्वपशे वैमे सुम्बसदमिध्यक्यसक्यमातर्मे भवति श्यामहे श्यामहे स्वा ओम आगच्छागच्छायं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचे हरिं स्वा ओम श्रीं ह्रीं क्लीं धूमुत्तिष्ठपुरुषे किं स्वपशे वैमे सोमोपस्यकमिध्यक्यसक्यमातर्मे भवति श्यामहे श्यामहे स्वा ओम आगच्छागच्छायं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचेरिं स्वा ओम श्रीं ह्रीं क्लीं मधुमुत्तिष्ठपुरुषे किं स्वपशे वैमे सोमपस्यकमिध्यक्यसक्यमातर्मे भवति श्यामहे श्यामहे स्वा ओम आगच्छागच्छायं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचेरिं स्वा ओम श्रीं ह्रीं क्लीं धूमुत्तिष्ठपुरुषे किं स्वपशे वैमे सोमपस्यकमिध्यक्यसक्यमातर्मे भवति श्यामहे श्यामहे स्वा ओम आगच्छागच्छायं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचेरिं स्वा ओम श्रीं ह्रीं क्लीं मधुमुत्तिष्ठपुरुषे किं स्वपशे वैमे सोमपस्यकमिध्यक्यसक्यमातर्मे भवति श्यामहे श्यामहे स्वा ओम आगच्छागच्छायं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचेरिं स्वा ओम श्रीं ह्रीं क्लीं धूमुत्तिष्ठपुरुषे किं स्वपशे वैमे सोमपस्यकमिध्यक्यसक्यमातर्मे भवति श्यामहे श्यामहे स्वा ओम आगच्छागच्छायं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचेरिं स्वा ओम श्रीं ह्रीं क्लीं धूमुत्तिष्ठपुरुषे किं स्वपशे वैमे सोमपस्यकमिध्यक्यसक्यमातर्मे भवति श्यामहे श्यामहे स्वा ओम आगच्छागच्छायं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचेरिं स्वा ओम श्रीं ह्रीं क्लीं धूमुत्तिष्ठपुरुषे किं स्वपशे वैमे सोमपस्यकमिध्यक्यसक्यमातर्मे भवति श्यामहे श्यामहे स्वा ओम आगच्छागच्छायं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचेरिं स्वा ओम श्रीं ह्रीं क्लीं मधुमुत्तिष्ठपुरुषे किं स्वपशे वैमे सोमपस्यकमिध्यक्यसक्यमातर्मे भवति श्यामहे श्यामहे स्वा ओम आगच्छागच्छायं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचेरिं स्वा ओम श्रीं ह्रीं क्लीं धूमुत्तिष्ठपुरुषे किं स्वपशे वैमे सोमपस्यकमिध्यक्यसक्यमातर्मे भवति श्यामहे श्यामहे स्वा ओम आगच्छागच्छायं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचेरिं स्वा ओम श्रीं ह्रीं क्लीं धूमुत्तिष्ठपुरुषे किं स्वपशे वैमे सोमपस्यकमिध्यक्यसक्यमातर्मे भवति श्यामहे श्यामहे स्वा ओम आगच्छागच्छायं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचेरिं स्वा ओम श्रीं ह्रीं क्लीं धूमुत्तिष्ठपुरुषे किं स्वपशे वैमे सोमपस्यकमिध्यक्यसक्यमातर्मे भवति श्यामहे श्यामहे स्वा ओम आगच्छागच्छायं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचेरिं स्वा ओम श्रीं ह्रीं क्लीं मधुमुत्तिष्ठपुरुषे किं स्वपशे वैमे सोमपस्यकमिध्यक्यसक्यमातर्मे भवति श्यामहे श्यामहे स्वा ओम आगच्छागच्छायं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचे हरिं स्वा ओम श्रीं ह्रीं क्लीं धूमुत्तिष्ठपुरुषे किं स्वपशे वैमे सोमपस्यकमिध्यक्यसक्यमातर्मे भवति श्यामहे श्यामहे स्वा ओम आगच्छागच्छायं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचे हरिं स्वा ओम श्रीं ह्रीं क्लीं धूमुत्तिष्ठपुरुषे किं स्वपशे वैमे सोमपस्यकमिध्यक्यसक्यमातर्मे भवति श्यामहे श्यामहे स्वा ओम आगच्छागच्छायं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचे हरिं स्वा ओम श्रीं ह्रीं क्लीं धूमुत्तिष्ठपुरुषे किं स्वपशे वैमे सोमपस्यकमिध्यक्यसक्यमातर्मे भवति श्यामहे श्यामहे स्वा ओम आगच्छागच्छायं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचे हरिं स्वा ओम श्रीं ह्रीं क्लीं धूमुत्तिष्ठपुरुषे किं स्वपशे वैमे सोमपस्यकमिध्यक्यसक्यमातर्मे भवति श्यामहे श्यामहे स्वा ओम आगच्छागच्छायं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचे हरिं स्वा ओम श्रीं ह्रीं क्लीं धूमुत्तिष्ठपुरुषे किं स्वपशे वैमे सोमपस्यकमिध्यक्यसक्यमातर्मे भवति श्यामहे श्यामहे स्वा ओम आगच्छागच्छायं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचे हरिं स्वा ओम श्रीं ह्रीं क्लीं धूमुत्तिष्ठपुरुषे किं स्वपशे वैमे सोमपस्यकमिध्यक्यसक्यमातर्मे भवति श्यामहे श्यामहे स्वा ओम आगच्छागच्छायं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचे हरिं स्वा ओम श्रीं ह्रीं क्लीं धूमुत्तिष्ठपुरुषे किं स्वपशे वैमे सोमपस्यकमिध्यक्यसक्यमातर्मे भवति श्यामहे श्यामहे स्वा ओम आगच्छागच्छायं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचे हरिं स्वा ओम श्रीं ह्रीं क्लीं धूमुत्तिष्ठपुरुषे किं स्वपशे वैमे सोमपस्यकमिध्यक्यसक्यमातर्मे भवति श्यामहे श्यामहे स्वा ओम आगच्छागच्छायं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचे हरिं स्वा ओम श्रीं ह्रीं क्लीं धूमुत्तिष्ठपुरुषे किं स्वपशे वैमे सोमपस्यकमिध्यक्यसक्यमातर्मे भवति श्यामहे श्यामहे स्वा ओम आगच्छागच्छायं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचे हरिं स्वा ओम श्रीं ह्रीं क्लीं धूमुत्तिष्ठपुरुषे किं स्वपशे वैमे सोमपस्यकमिध्यक्यसक्यमातर्मे भवति श्यामहे श्यामहे स्वा ओम आगच्छागच्छायं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचे हरिं स्वा ओम श्रीं ह्रीं क्लीं धूमुत्तिष्ठपुरुषे किं स्वपशे वैमे सोमपस्यकमिध्यक्यसक्यमातर्मे भवति श्यामहे श्यामहे स्वा ओम आगच्छागच्छायं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचे हरिं स्वा ओम श्रीं ह्रीं क्लीं धूमुत्तिष्ठपुरुषे किं स्वपशे वैमे सोमपस्यकमिध्यक्यसक्यमातर्मे भवति श्यामहे श्यामहे स्वा ओम आगच्छागच्छायं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचे हरिं स्वा ओम श्रीं ह्रीं क्लीं धूमुत्तिष्ठपुरुषे किं स्वपशे वैमे सोमपस्यकमिध्यक्यसक्यमातर्मे भवति श्यामहे श्यामहे स्वा ओम आगच्छागच्छायं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचे हरिं स्वा ओम श्रीं ह्रीं क्लीं धूमुत्तिष्ठपुरुषे किं स्वपशे वैमे सोमपस्यकमिध्यक्यसक्यमातर्मे भवति श्यामहे श्यामहे स्वा ओम आगच्छागच्छायं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचे हरिं स्वा ओम श्रीं ह्रीं क्लीं धूमुत्तिष्ठपुरुषे किं स्वपशे वैमे सोमपस्यकमिध्यक्यसक्यमातर्मे भवति श्यामहे श्यामहे स्वा ओम आगच्छागच्छायं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचे हरिं स्वा ओम श्रीं ह्रीं क्लीं धूमुत्तिष्ठपुरुषे किं स्वपशे वैमे सोमपस्यकमिध्यक्यसक्यमातर्मे भवति श्यामहे श्यामहे स्वा ओम आगच्छागच्छायं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचे हरिं स्वा ओम श्रीं ह्रीं क्लीं धूमुत्तिष्ठपुरुषे
किं स्वपशे वै मे सोमवसतमिति शक्त्या सख्यं मातर्मे भवते शमये शमये स्वाहा ओम आगच्छागच्छायं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चेरिं स्वाहा ओम श्रीं ह्रीं क्लीं दिं उत्तिष्ठपुरुषे किं स्वपशे वै मे सोमवसतमिति शक्त्या सख्यं वा तन्मे भगवती शमये शमये स्वाहा ओम आगच्छागच्छायं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चेरिं स्वाहा ओम श्रीं ह्रीं क्लीं दो मुत्तिष्ठपुरुषे किं स्वपशे वै मे सोमवसतमिति शक्त्या सख्यं मातर्मे भवते शमये शमये स्वाहा ओम आगच्छागच्छायं ह्रीं क्लीं न चामुण्डायै विच्चेरिं स्वाहा ओम त्रीं क्लीं दुमुत्तिष्ठपुरुषे किं स्वपशे वै मे सोमवसतमिति शक्त्या सख्यं मातर्मे भवते शमये शमये स्वाहा ओम आगच्छागच्छायं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चेरिं स्वाहा ओम त्रीं क्लीं दुमुत्तिष्ठपुरुषे किं स्वपशे वै मे सोमवसतमिति शक्त्या सख्यं मातर्मे भवते शमये शमये स्वाहा ओम आगच्छागच्छायं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चेरिं स्वाहा ओम त्रीं क्लीं दुमुत्तिष्ठपुरुषे किं स्वपशे वै मे सोमवसतमिति शक्त्या सख्यं मातर्मे भवते शमये शमये स्वाहा ओम आगच्छागच्छायं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चेरिं स्वाहा ओम त्रीं क्लीं दुमुत्तिष्ठपुरुषे किं स्वपशे वै मे सोमवसतमिति शक्त्या सख्यं मातर्मे भवते शमये शमये स्वाहा ओम आगच्छागच्छायं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चेरिं स्वाहा ओम त्रीं क्लीं दुमुत्तिष्ठपुरुषे किं स्वपशे वै मे सोमवसतमिति शक्त्या सख्यं मातर्मे भवते शमये शमये स्वाहा ओम आगच्छागच्छायं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चेरिं स्वाहा ओम त्रीं क्लीं दुमुत्तिष्ठपुरुषे किं स्वपशे वै मे सोमवसतमिति शक्त्या सख्यं मातर्मे भवते शमये शमये स्वाहा ओम आगच्छागच्छायं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चेरिं स्वाहा ओम त्रीं क्लीं दुमुत्तिष्ठपुरुषे किं स्वपशे वै मे सोमवसतमिति शक्त्या सख्यं मातर्मे भवते शमये शमये स्वाहा ओम आगच्छागच्छायं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चेरिं स्वाहा ओम त्रीं क्लीं दुमुत्तिष्ठपुरुषे किं स्वपशे वै मे सोमवसतमिति शक्त्या सख्यं मातर्मे भवते शमये शमये स्वाहा ओम आगच्छागच्छायं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चेरिं स्वाहा ओम त्रीं क्लीं दुमुत्तिष्ठपुरुषे किं स्वपशे वै मे सोमवसतमिति शक्त्या सख्यं मातर्मे भवते शमये शमये स्वाहा ओम आगच्छागच्छायं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चेरिं स्वाहा ओम त्रीं क्लीं दुमुत्तिष्ठपुरुषे किं स्वपशे वै मे सोमवसतमिति शक्त्या सख्यं मातर्मे भवते शमये शमये स्वाहा ओम आगच्छागच्छायं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चेरिं स्वाहा ओम त्रीं क्लीं दुमुत्तिष्ठपुरुषे किं स्वपशे वै मे सोमवसतमिति शक्त्या सख्यं मातर्मे भवते शमये शमये स्वाहा ओम आगच्छागच्छायं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चेरिं स्वाहा ओम त्रीं क्लीं दुमुत्तिष्ठपुरुषे किं स्वपशे वै मे सोमवसतमिति शक्त्या सख्यं मातर्मे भवते शमये शमये स्वाहा ओम आगच्छागच्छायं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चेरिं स्वाहा ओम त्रीं क्लीं दुमुत्तिष्ठपुरुषे किं स्वपशे वै मे सोमवसतमिति शक्त्या सख्यं वा तन्मे भगवती शमये शमये स्वाहा ओम आगच्छागच्छायं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चेरिं स्वाहा ओम त्रीं क्लीं दुमुत्तिष्ठपुरुषे किं स्वपशे वै मे सोमवसतमिति शक्त्या सख्यं मातर्मे भवते शमये शमये स्वाहा ओम आगच्छागच्छायं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चेरिं स्वाहा ओम त्रीं क्लीं दुमुत्तिष्ठपुरुषे किं स्वपशे वै मे सोमवसतमिति शक्त्या सख्यं मातर्मे भवते शमये शमये स्वाहा ओम आगच्छागच्छायं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चेरिं स्वाहा ओम त्रीं क्लीं दुमुत्तिष्ठपुरुषे किं स्वपशे वै मे सोमवसतमिति शक्त्या सख्यं मातर्मे भवते शमये शमये स्वाहा ओम आगच्छागच्छायं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चेरिं स्वाहा ओम त्रीं क्लीं दुमुत्तिष्ठपुरुषे किं स्वपशे वै मे सोमवसतमिति शक्त्या सख्यं मातर्मे भवते शमये शमये स्वाहा ओम आगच्छागच्छायं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चेरिं स्वाहा ओम त्रीं क्लीं दुमुत्तिष्ठपुरुषे किं स्वपशे वै मे सोमवसतमिति शक्त्या सख्यं मातर्मे भवते शमये शमये स्वाहा ओम आगच्छागच्छायं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चेरिं स्वाहा ओम त्रीं क्लीं दुमुत्तिष्ठपुरुषे किं स्वपशे वै मे सोमवसतमिति शक्त्या सख्यं वा तन्मे भगवती शमये शमये स्वाहा ओम आगच्छागच्छायं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चेरिं स्वाहा ओम त्रीं क्लीं दुमुत्तिष्ठपुरुषे किं स्वपशे वै मे सोमवसतमिति शक्त्या सख्यं वा तन्मे भगवती शमये शमये स्वाहा।